নমস্কার দর্শক বন্ধু। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। তোমাদের প্রত্যেকের সুখ শান্তি সমৃদ্ধি কামনা করে আমি আমার ব্লগটা শুরু করছি। আজ শনিবার। তোমাদের প্রত্যেককে বলবো বাবা গ্রহরাজের কৃপা পেতে গেলে কি মন্ত্র উচ্চারণ করতে হবে। ওই মন্ত্র উচ্চারণ করলে বাবা গ্রহরাজ খুশি হবেন এবং বাবা গ্রহরাজ হলেন কর্ম ফলের দেবতা। যেমন কর্ম করবে তেমন ফল পাবে। তাই অবশ্যই কর্ম করে যাও, ভালো কর্মের ভালো ফল আছেই। বাবা গ্রহরাজ অবশ্যই তাই দিয়ে থাকেন। তাহলে কি করলে ভালো, কি ভালো কর্ম করলে বাবা গ্রহরাজের কৃপা লাভ করতে পারবে। শনিদেবের প্রণাম মন্ত্র তো অবশ্যই বলবে। তার আগে বলবো বাবা গ্রহরাজ শনিদেবকেই নির্দেশ করে, যা হিন্দু জ্যোতিষশাস্ত্রে শনির দোষ নিবারণের জন্য জপ করা হয়। এর বিশেষ মন্ত্রগুলো শনিবারে ব্রহ্ম মুহূর্তে বা সন্ধ্যায় শ্রবণ করলে বা উচ্চারণ করলে বিশেষ ফল পাওয়া যায় বলে বিশ্বাস করা হয়। আমি এখন বলবো বাবা গ্রহরাজের প্রধান মন্ত্র। তার আগে আরও বলে দিই বিশেষ বিশেষ কয়েকটি মন্ত্র। আর কোন রাশিরা কোন মন্ত্র 108 বার উচ্চারণ করলে সমস্ত দোষ কেটে যাবে। যাদের দোষ সাড়ে সাতি ঢাইয়া, যাদের দোষ আছে তাদের কিন্তু অবশ্যই কেটে যাবে। তাহলে বীজ মন্ত্র, তান্ত্রিক মন্ত্র আজকে আমি তোমাদের বলে দিচ্ছি, শোনো। তোমাদের যার ইচ্ছা যেটা হবে সেটাই 108 বার অন্তত ব্রহ্ম মুহূর্তে উঠে শ্রবণ করো বা জপ করো। প্রথমে ওম প্রাং প্রিং প্রং স শনিশ্চরায় নমঃ। এটা হলো তান্ত্রিক মন্ত্র। ওং প্রাং প্রিং প্রং স শনিশ্চরায় নমঃ। ওং সং শনিশ্চরায় নমঃ হলো বীজ মন্ত্র। বীজ মন্ত্র 108 বার জপ করতে পারো। এগুলো 108 বার যদি জপ করো শনির দোষ কমে যাবে এবং সুখ শান্তি সমৃদ্ধি সৌভাগ্যে ভরে উঠবে জীবন। জপের নিয়মটা বলি। শনিবারে সকালে বা সন্ধ্যায় কৃষ্ণ বস্ত্র পরে তিল আর সর্ষের তেল দান করো, জপ করো এবং প্রদীপ জ্বালাও। তিল দিয়ে সর্ষের তেল দিয়ে ভক্তিভাবেই শোভন করো। প্রদীপ জ্বালিয়ে হারানো জিনিস ফিরে পাওয়া যায় এবং সমস্ত কিছু শাস্ত্রে লেখা আছে। বাবা গ্রহরাজ এতটাই জাগ্রত দেবতা। বাবা গ্রহরাজ যার দিকে একবার কৃপা দৃষ্টি করেন সে ভিখারি থেকে রাজা হয়ে যায়। আবার যদি অশুভ দৃষ্টি পড়ে তাহলে রাজা থেকে ভিখারি হতেও তার বেশি সময় লাগে না। তাই অবশ্যই বলবো কর্ম খুব ভালো করো। শনি দোষ নিবারণের জন্য হিন্দু জ্যোতিষশাস্ত্রে বিভিন্ন মন্ত্র জপ করা হয়। যে কোনো মন্ত্র আমি যেগুলো বললাম অবশ্যই জপ করো। শনির প্রভাব কমবে এবং জীবনে স্থিতিশীলতা আসবে, এটাই বিশ্বাস করা হয়। শনির মহামন্ত্র আমি এখন 108 বার বলবো। ওং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সংভূতং তং নমামি শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ড সম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামার্তণ্ডং
ॐ शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम्
ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्
ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्ड शम्भुतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डं तं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं जमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनं समाभासं यमाग्रजं छायामार्तण्डं सम्भूतं तं नमामि शनिश्चरम्।
ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डा शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं तं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डशम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं शम्भुतं तं नमामि शनिश्चरम् ॐ नीलाञ्जनं छाया समाभासं रविपुत्रं यमाग्रजं
ছায়ামার্তণ্ডং সম্ভুतं तं নমামি শনিশ্চরম। অং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম ইয়ামাগ্রজম ছায়ামার্তণ্ডং সম্ভুतं तं নমামি শনৈশ্চরম। অং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম ইয়ামাগ্রজম ছায়ামার্তণ্ডা সম্ভুतं तं নমামি শনিশ্চরম। অং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম ইয়ামাগ্রজম ছায়ামার্তণ্ডং সম্ভুतं तं নমামি শনৈশ্চরম। অং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম ইয়ামাগ্রজম ছায়ামার্তণ্ডং সম্ভুतं तं নমামি শনিশ্চরম। অং নীলাঞ্জনম সমাভাসম রবিপুত্রম ইয়ামাগ্রজম ছায়ামার্তণ্ডং সম্ভুतं तं নমামি শনিশ্চরম।